जानकी सहस्रनामस्तोत्रम श्री जानकी चरितामृते सप्ताशीतितमोऽध्यायः। अथ श्री योगेश्वर कविद्वारा वर्णितं श्री जानकी सहस्रनामस्तोत्रम। श्री कविः उवाच। नीलेन्दीवरलोचनां जनकजां विस्मेरबिम्बाधरां ब्रह्मा विष्णुमहेशसेव्यचरणां दीव्यत् सुवर्णप्रभां सव्ये श्रीमिथिलेशितुः सुनयनाक्रोडे मुदा राजितां वन्दे बन्धुगणान्विता मनुचरी वृन्दैः समाराधिताम्। ॐ अकल्पा कल्मषा कामा अकायाकारचर्चिता अकारणा कोपपूज्या अक्रूरैकाक्षणाक्षरा अगदा गुणाग्रगण्या अचला पुत्रिकाचला अच्युता जाजेय बुद्धिरज्ञातगतिसत्तमा अनोरणीयस्य कया अतीन्द्रिय चयातुला अदभ्रमहिमादृश्या अद्वितीय यक्षमानिधिः अद्वितीय दयामूर्तिरद्वितीया नः कृतिः अदीनवृत्तिरद्वैता अधृता दोक्षदा नघा अनन्तविग्रहानन्ता अनन्तैश्वर्य संयुता अनन्यभावसन्तुष्टा अनतोर्गणिवारिणी अनवदानामरूपा अनिर्देशस्वरूपिणी अनिर्वाच्यसुखाम्बोधिर निर्वाच्याङ्घ्रिमार्धवा अनिर्विन्नानुकूलैका अनुकम्पैकविग्रहा अनुत्तमानुत्तमात्मा अनुरागर्भराञ्चिता अपारमहिमापारभववारिधि तारिणी अपूर्वचरिता पूर्वसिद्धान्त पूर्वसौभगा अप्रकृष्टा प्रतिद्वन्द्व विक्रमा प्रति मद्युतिः अप्रतिम प्रमत्तात्मा अप्रमेय सुखाकृतिः अप्राकृतगुणैश्चर्य विश्वमोहन विग्रह अभिवाद्या मलामाना अमितामृतरूपिणी अमृतामृतदृष्टिश्च अमृताशामृतोद्भवा अयोनि संभवा रौद्रा अलोला वनिपुत्रिका अवरावर्ण्यमाधुर्या अवर्ण्यकरुणावधिः अविचिन्त्या विशिष्टात्मा अव्यक्ता व्ययशेमुषी अव्याजकरुणामूर्तिरशोका संकाशमा असम्मिताप्तसङ्कल्पा आत्मज्ञानविभाकरी आत्मोद्भवात्ममर्ज्ञा आत्मलाभप्रदायिनी आत्मवत्यादिकर्त्यादि राधारपरमालया आद्येयङ्घ्रि सरोङ्गा आनन्दामृतवर्षिणी आम्नाय वेद्यचरणा आश्रितत्राणतत्परा आसक्त्यपह्यतासक्तिरस्यर्वर्धि विद्रुवचा आह्नादसूपमसिन्दुरनव वंशपरप्रिया इन्दुपूर्णलसद्वक्त्रा इबराजसुतागतिः इत्यत्वरहितेर्वल्वी प्रपन्नसकलापदम् इष्टा समस्तदेवानामीत्सितार्थप्रदायिनी ईश्वरी सर्वलोकानाम् उच्चन्नाश्रितसंशया उज्ज्वैलैकसमाराध्या उत्फुल्लेन्दि परेक्षणा उत्तरोत्थानहस्ताब्जा उत्तमोत्सङ्गभूषणा उदारकीर्तनोदार चरितोदारवन्दना उदारजपपाठेज्या उदारध्यानसंस्तवा उदारवल्लभोदार वीक्ष्णस्मितभाषिता उदारश्रीनामरूपा लीलाधामगुणव्रजा उदारा लिगगणोदारोपासकारुतरूपिणी रुभ्रुवन्दाङ्क्रिरुकारा लुपुत्री स्वरूपिणी एकैकशरणं पुंसामैक्यभावप्रसादिता वोकः प्रधानी कोजौ धिरौ दार्योत्कर्षविश्रुता कमला कमलाराध्या करणं कलभाषिणी कलाधारा कलाभिज्ञा कलामूर्तिः कलावधिः कल्पवृक्षाश्रया कल्प्या कल्मषौधनिवारिणी कल्याणदात्री कल्याणप्रकृतिः कामचारिणी कामदा काम्यसंसक्तिः कारणाद्वय कारुण्याद्र विशालाक्षी कालचक्रप्रवर्तिका कीनाशभयमूलाग्नि कुञ्चकेलु सुखप्रदा कुञ्जराधीशगतिका कृतज्ञार्चा कृतागमा कृपापीयूषजलतिः कोमलार्च पदाम्बुजा कौसल्या प्रतिमाम्बोधिः कौसल्या सुतवल्लभा करारिहृदया तुल्यपरमोत्सवरूपिणी कल्याण्यमतिसन्धात्री स्ववासीशादिवन्दिता केलमात्रजगत्सृष्टिर्गणनाथार्जितगतिः गैतैश्चर्यस्मयश्रेष्ठा गभीरा गम्यभावना गहन्नाज्ञा
गीर्घा वाणिहितसाधनतत्परा गुप्ता गृहेशया गुह्या गेयोदारय शस्तिः गोपनीयपदासक्तिर्गोप्ति गोविदनुत्तमा ग्रहिणीयशुभादर्शा गुलौ पञ्चापन स्वच्छविः घनश्यामात्मनिलया धर्मद्युतिकुलसृषा कृणालुका स्वरूपा चतुरात्मा चतुर्गतिः चतुर्भावा चतुर्व्यूहा चतुर्वगप्रदायिनी चतुर्वेदविदां श्रेष्ठा चपला सत्कृति द्युतिः चन्द्रकला समाराध्या चन्द्रबिम्बोमपानना चारुशीलादिभिः सेव्या चारु सम्पावना स्मिता चारुरूपगुणोपेता चारुस्मरण मंगला सर्व चार्वंगी चिदलंकारा चिदानंदस्वरूपिणी छवि चुब्धरितिः छिन्न प्रणत शेष संशया जगत्क्षेम विधानज्ञा जगत्सेतु निबंधिनी जगदादिर्जगदात्म प्रेयसी जगदात्मिका जगदालय वृंदेशी जगदालय संगसु जगदुद्भवादिकर्त्री जगदेक परायणं जगन्नेत्री जगन्माता जगन्मांगल्य मंगला जगन्मोहन माधुर्य मनोमोहन विग्रह जतुशोभि पदाम्बोजा जनकानन्दनवर्धिनी जनकल्याण संस्थात्मा जननी सर्वदेहिनं जननी हृदयानन्दा जनबाधा निवारिणी जनसन्तापशमनी जनित्री सुखसम्पदां जनेश्वरेड्या जन्मान्त त्रास निर्नाश्चिन्तना जपनीया जयघोषाराध्यमाना जयप्रदा जय जयावहा जन्मजरा मृत्यु भयातिगा जलकेलि महाप्राज्ञा जलजासन वंदिता जलजारुण हस्तांग्रिर्जलजायतलोचना जवानत मनोवेगा जाड्यत्वान्त निवारिणी जानकी जित मायैका जितामित्रा जितच्छविः जितद्वान्दा जितामर्षा जीवमुक्ति प्रदायिनी जीवानां परमाराध्या जीवेशी जेतृ सद्गतिः जेत्री ज्ञानदा ज्ञानपातोऽग्निर्ज्ञानिनां गतिः ज्ञेया महितत्त कामानां ज्येष्ठा ज्योत्स्रादिपानना ज्वरातिगा ज्वलत्कान्तिर्ज्वाला माला समाकुला जनन्नु नूपुर पादाज्ञा जंपकेश प्रसादिता जपकेतु प्रियायूत संचितच्च विमोहिनी जाटवाटोत्सवाधारा टरूपा टुंटुकेतरा तात्मिका डंबरोत्कृष्टा दामराधीशगामिनी दुंडीष्टदेवता डक्का मांजुनाद प्रहर्षिता नकारा तडितोदा बदीपांगी तत्वरूपिणी तत्वकुशला तत्वात्मा तत्वादिस्तनु मध्यमा तंतु प्रवर्धिनी तन्वी तपनीय नैबद्युतिः तपोर्मूर्ति तपोवासा तमसः परतः परा तमोग्नि तापशमनी तारिणी तुष्टमानसा तुष्टिप्रदायिका तृप्ता तृप्तिस्तुप्त्येतकारिणी तेजः स्वरूपिणी तेजो वृषो तोयभवार्चिता त्रिकालज्ञा त्रिलोकेशी तैते शब्दप्रमोदिनी दक्षा दनुज दर्पग्नि दमिताश्रितकण्टका दम्बादिमलमूलाग्नि दर्याद्राक्षी दयामयी दशरस्यन्दनज्येष्ठा दक्षिणाखिल पूजिता दान्ता दारिद्र्यशमनी दिव्ये ध्येय शुभाकृतिः दिव्यात्मा दिव्यचरिता दिव्योदारण गुणान्विता दिव्या दिव्यात्म विभवा दीना दीनोद्वरण तत्परा दीप्तांगी दीप्त महिमा दीप्यमाना मुकाम्बुजा दुरासदा दुराराध्या दुरितग्नि दुर्मर्शना दुर्वेज्ञा दुष्प्रकृतिः दुःख प्रादिप्रणाशिनी द्युतिर्द्युतिमते देवचूडामणि प्रभुप्रिया देवता हि तदा दैन्य भावाचिर सुतोषिता धरा कन्या धरानंदा धरा मोद विवर्धिनी धरारत्नं धर्म निधिर्धर्म सेतु निबंधिनी धर्मशास्त्रानुरागा धाम परिभूत तंगितुहे धृतिध्रुवा नति प्रीता नय शास्त्र विशारदा नाम निर्धूत निर्या निगमांत प्रतिष्ठिता निगमैर्गीतचरिता नित्यमुक्तनिषेवता निधिर्निमिक्कलोत्तंस निमिक्तज्ञानि सत्तमा नियतेन्द्रिय संभाव्या नियतात्मा निरंजना निराकारा निरातांग निराधार निरामया निर्व्याज करुणामूर्ति नीतिः पंकेरुहाक्षना पतिरोद्वारिणी पद्मगंधेष्टा पद्मजार्जिता पद्मपादा पद्मवक्त्रा पद्मिनी परमेश्वरी परब्रह्म परस्पष्टा पराशक्ति परिग्रह परित्रात्री परिश्लाद्या परेष्टा पर्यवस्थिता पवित्रं पाठवादारं
పాతి వత్యధురంధర పాపి పాపోగ సంహస్త్రీ పారిజాత సమూర్చిత పావనానుత్తమాదర్శ పావని పుణ్యదర్శన పుణ్యశ్రవణ చరిత పుణ్యశ్లోక వరీయసి పుష్పాలంకార సంపన్న పుష్టి పుష్టిప్రదాయిని పూతాత్మ పూత సర్వేహ పూజ్య పాతాంబుజద్వయ పూర్ణో పూర్ణేందువదన ప్రకృతి ప్రకృతే పరః ప్రకృష్టాత్మ ప్రణమ్యాంగ్రి ప్రణయాతి శయప్రియ ప్రణత తుల్యవాత్సల్య ప్రణతద్వ సంస్థుతి ప్రణవిని ప్రతిష్టాత్రి ప్రథమా ప్రతితా ప్రదీహి ప్రపన్న క్షర యోగో ప్రవీత్తం ప్రవిశారద పత్ని ప్రాణప్రద ప్రాణనిలయ ప్రాణవల్లభ ప్రాణాత్మిక పాతనీయ ప్రియమోహన దర్శన ప్రియార్హ ప్రీతి తత్వజ్ఞ ప్రీతిద ప్రీతివర్ధిని ప్రేక్ష ప్రేమరత ప్రేమవల్లభ తీవవల్లభ ప్రేమవారాం నిధిం ప్రేమ విగ్రహ ప్రేమ వైభవ ప్రేమ శక్త్యేక వివశ ప్రేమ సంసాద్య దర్శన ప్రేమైక హాట కాగార ప్రేమైకాద్భుత విగ్రహ ఫణీంద్ర వర్ణ్య విభవ ఫలరూప సుకర్మణ బుద్ధిద బుధ మృగ్యాంక్రి కమలా బోధవారధి బ్రహ్మలేఖాతిక బ్రహ్మవేత్రి బ్రహ్మాండ వృందసూః భక్తత్రాణ విధానజ్ఞ భక్తి సంసాద్య దర్శన భజనీయ గుణోపేతో భయగ్ని భవతారిణి భవపూజ్య భవారాధ్య భవోత్పాద్యాధికారిణి భాగ్యైక సంశోధత్రి భావైక పారితోషిత భూత ప్రసూతిర్భూతాత్మ భూతాదిర్భూతిదాయిని భూతి మత్సు సముపాస్యాంగ్రి భూసుత భ్రాంతిహారిణి మంగళాశేష మాంగళ్య మంగళైక మహానిధి మధుర మధురాకార మనని యుగుణావలి మనోజవ మనోజ్ఞాజ్ఞి మనోరమ గుణాన్విత మనః స్వరూప మహతి మహనీయ గుణాన్విధి మహోద్వేక్త్ర మహాకీర్తిర్మహాకోశ మహాక్రతు మహాకర్మ మహాగర్త మహాక్షవి మహాద్యుతి మహాదృష్టిర్మహాదామ్ని మహానందస్వరూపిణి మహానాయక సమ్మాత్య మహానైపుణ్యభారతి మహాపూజ్య మహాప్రాజ్ఞ మహాప్రేజ మహాఫల మహాభాగ మహాభోగ మహామతిమతాంబర మహామాధుర్య సంపన్న మహామాయా స్వరూపిణి మహాయోగ ప్రసాద్యైక మహాయోగేశ్వర ప్రియ మహారతిర్మహాలక్ష్మి మహావిద్యా స్వరూపిణి మహాశక్తిర్మహాశ్రేష్ఠ మహాశ్లాఘ్య యశోన్విత మహాసిద్ధిర్మహోసేవ్య మహాసౌభాగ్యదాయిని మహాహర్విర్మహాహార్హ మహిష్రాత్మ మహీయసి మహీషజ మహోత్కర్ష మహోత్సాహ మహోదయ మహోదర మహేషాది సమలాభ్యాంగ్ర పంకజ మాతా సమస్తం జగతాం మధురీ జితమాధురీ మాన్యా పరమ సమ్మాన్య మామిత కోకిల స్వన మిథిలేశ క్రతు దూత మిథిలేశ్వర నందిని మీనాక్షి ముక్తివరద మునిసేవ్య పదాంబుజ మునీంద్రావర్ణ్య మహిమ మూల ప్రకృతి సంగీత మృగనేత్ర మృగాంక భవదన మృదుభాషిణి మృదులాచార మృదు సమ్మోహనేక్షణ మృదు స్వభావ సంపన్న మృది మేధ సముద్భవ మేదేశి మైథిలి మోదవర్షిణి మోడ్య బంచిక యత చిత్తేంద్రియ గ్రామ యుక్తామభాషిత యోగద యోగనిలయ యోగస్థ యోగినాం గతి యోగినీం సముపాలభ్య యోగిరాజ ప్రియాత్మజ రక్తోత్పల లసద్వాస్త రఘునందన వల్లభ రఘునాథ స్వభావజ్ఞ రఘువీర సఖే సుత రతి సౌందర్య దర్పగ్ని రతిశేహార స్మృతి రవిమండలయస్త రవివంశేందుహస్తిత రసజ్ఞ రసభవజ్ఞ రసానంద వివర్ధిని రమణీయ గుణగ్రామ రమారాధ్య రమాలయ రమ్య రమ్య నిధి రమ్యాశేష రసమయాకృతి రసాపుత్రి రసాసక్త రసికానాం పరాగతి రసికేంద్ర ప్రియ రాకాదీప పుంస నిభానన రాఘవేంద్ర ప్రభావజ్ఞ రాధారాసర శేశ్వరి రాసలీలా కళాపజ్ఞ రాసానంద ప్రదాయిని రాసేషి రూప దాక్షిణ్య మండిత లక్ష్మణార్చిత లలనాదర్శ చరిత లలనాధర్మ దీపిక లలామైక నామరూప లీలా దామగుణాధిక లలితాంబోజ పత్రాక్షి లలితాశేష చేష్టిత లావణ్యజిత పాతోర్దిర్ లాకృతిర్ లీన రక్షిక లీలా భూమాధవ ప్రేష్ఠ లోక కళ్యాణ తత్పర లోకత్రయ మహారాజ్ఞి లోక మృగ్యాంకి పంకజ లోకజ్ఞ లోక శరణం లోక పావన పావని లోక ప్రగీత మహిమ లోకానుత్తమ దర్శన లోకాలయ కళాపాంబ లోకోత్పత్యాధికారిణి లోకేశ కాంత లోకేశి లోకైక ప్రియకాంక్షిని లోచనాదీంద్రియ వ్రాత శక్తి సంచారకారిణి లోపయిత్రి లోభహార లోమ షాదిక భావిత వత్సల
वत्सरा वत्सलोत्कृष्टा वदान्या वनजेक्षणा वनमालाञ्जितभम्प्री वरनीय पदाश्रया वरदादि राजकान्ता वरदा वरवर्णिनी वरबोधा वरारोहा भूषिता वर्णनातिका वर्णाभावा वर्णश्रेष्ठा वर्णाश्रमविदायिनी वर्ण्यान वद्यचित्केलिर्वर्धिनी सुखसम्पदां वशकृदशगश्रेष्ठा वश्य वसुप्रदायिनी बहुश्रुतो वाच्यकीर्तिर्वारिजासानव्यन्दिता विकल्मषा विक्षरात्मा विगहेता विजेतृका विज्ञानदात्री विज्ञानमया प्राकृतविग्रहा विज्ञाविज्वरा विदिता विदिशा विद्यान्विता विद्यत्वं पुङ्गवोत्कृष्टा विधात्री विधिकेतना विधिदुर्ज्ञेयमहिमा विधिपूर्णमुखाम्बुजा विनयार्हा विनीतात्मा विपक्कात्मा विपद्वरा विमत्सरा विमलाचार्या विमुक्तात्मा विमुक्तिदा विमोहिनी वियन्मूर्तिर्विरति प्रदचिन्तना विरामा विलसच्छान्तिर् विबुद्धर्षिगणार्चिता विवेक परमाधारा विवेक वधुपासिता विशद लोक संपूजा विशालेन्द्री वरेचना विशिष्टात्मा विशेषज्ञा विश्वलीला प्रसारिणी विश्वतः पाणिपादस्य विश्वमात्रेकधारिणी विश्वभरिणी विश्वात्मा विश्वालय व्रजेश्वरी विश्वास्वरूपा विश्वेषां साक्षिणी विश्रुतोत्तमा वीणावाणी वीतभ्रान्ति वीतरागस्य दायिका वीतशङ्का समाराध्या वीतसम्पूर्ण साध्वसा बुधा राङ्या कमलया भृपपा वेदकारणं वेदगा वेदनिश्वास वेद प्रणुतवैभवा वेद प्रतिपाद्यतत्त्वा वेद वेदान्तकोविदा वेदरक्षा विधानज्ञा वेदसार मया कृते वेदान्त वेद्य वेदान्त वैदेही वैभवार्णवा वंकचिकुरा वंकभूर्वंकार्षण वीक्षण शक्ति व्रजेश्वरी शक्ति शतमूर्ति शतोदिता शब्द ब्रह्मातिका शब्द विग्रह शमदायिनी शमिताश्रित संकेशा शाम्य भक्त्य सुतोषिता शंपादामोल्ल सत्क्रांति संप्रद्यान संस्तुता शाम्यचा शेषकंकर्या शरणं सर्वदेहिनं शरणागत सन्नात्री शरण्यैका सुधारिणं शबरी मानद प्रेष्ठा शांता शांति प्रदायिनी शाश्वत चिंतनीयांक कमला शाश्वत स्थिरा शाश्वत चिंतनीया क्रमला शाश्वत स्थिरा शाश्वती शाशिकोत्कृष्टा शिरोधार्य कराम्बुजा शिशिराशील संपन्ना शुचिगम्यांग्रि चिंतना शुचि प्राप्य पदासक्ति शुद्धांत करुणालया शुद्धा शुद्धि प्रदत्याना शूलत्रय निवारिणी शैलराजसुताधीष्टा शोभा सागर सत्कृता शौर्यपातो निधिः श्यामा श्रयणीय पदाम्बुजा श्रवणीय यशोगाथा श्रीकरी श्री प्रदायिनी श्रीमदुत्तम समहिता श्रीमयी श्री महानिधिः श्रीलक्ष्यादिभिः सेव्या श्रीवासा श्री समुद्भवा श्री श्रुतिगीतचरिता श्रुत्यंत प्रतिपादिता श्रेयो गुणेरणा श्रेयो निधिः श्रेयो मयस्मृतिः श्रोत्रियैक समाराध्या लक्ष्ण सूनृत भाषणी श्लाघनीय महाकीर्तिः शीलचारित्र विश्रुता श्लोकलोकार्चितांग्रिः श्वसनाधीश सत्कृता श्वेत दामोल सद्वक्त्रा षट्तु वर्किलोदिता षडतीता षडाधारा षडदार्च ह्यधिरिस्ता सखी मंडल मध्यस्था सगुणा संक्षयोजिता संख्यातीतगुणा संगमुक्ता संगीतकोविदा संगीर्ण प्रणतत्राणा संग्रहानुग्रहेरता सख्य श्रीग्रसमासाद्य सज्जनोपासिताग्रिका सतताराध्य चरणा सतीत्वा दर्शदायिनी सतीवृंद शिरोरत्नं सतीशा जस्र भाविता सत्तमा सत्य धर्मैक पालिका सत्यरूपिणी सत्य संचिंतना सत्यसंदा सत्य पाति सृषा सत्या सत्रधरा गर्भो धूता सत्ववदग्रणी सदाचारा सदा सेव्या सदृशातीत शेमुषी सनातनी सदा नम्या संतोषैक प्रदायिनी संदेहापहरा संधिः सन्निषेव्य समाश्रिता संयुत्य शेषचरिता सभ्यलोक सभाजिता समग्र ज्ञान वैराग्य धर्मश्रीर्य शोणितिः समग्रैश्चर्य संपन्ना समतीत गुणोपमा समदृष्टिः समर्चैका समर्त्रागा समर्दका समविश्वमनोज्ञाने समवेक्षाङ्घ्रिलाञ्छना समाकर्ण्य यशोगाता समाहर्त्री समाहिता समानात्मा समाराध्या समालम्ब्याङ्घ्रिपङ्कजा
समावर्ता समासेव्या समार्हा समितिञ्जया समीक्षा व्याजकरुणा सबिभाव्य सुविग्रहा सरयु पुलिना क्रीडा सरला सरसेक्षणा सर्गस्थित्यन्तप्रभवा सर्वकामप्रदायिनी सर्वकार्यबुधा सर्वक्षज्ञया सर्वजन्मदा सर्वजीवहिता सर्वज्ञानिना जयसत्तमा सर्वज्ञाननिधिः सर्वज्ञानवद्भिरुपासिता सर्वज्ञा सर्वज्येष्ठादिः सर्वतीर्थमयस्मृतिः सर्वतोक्षास्य हस्तांग्रि कमला सर्वदर्शना सर्वदिव्यगुणोपेता सर्वदुःखहरस्मिता सर्वदेवनुता सर्वधर्मतत्त्वविदाम्बरा सर्वधर्मनिधिः सर्वनायकोत्तमनायिका सर्वनीतिरहस्यज्ञा सर्वनैपुण्यमण्डिता सर्वपापहरध्याना सर्वपावनपावनी सर्वभक्ता वनाभिज्ञा सर्वभक्तिमतां गतिः सर्वभावपदातीता सर्वभावप्रपूरिका सर्वभक्तिप्रदोत्कृष्टा सर्वभूतहिते रता सर्वभूताशयभिज्ञा सर्वभृतसुधारिणी सर्वमङ्गलमाङ्गल्या सर्वमण्डनमण्डना सर्वमेधाविनां श्रेष्ठा सर्वमोदमयेक्षणा सर्वमोहच्छिदा शक्तिः सर्वमोहनमोहिनी सर्वमौलिमणिप्रेष्ठा सर्वयज्ञफलप्रदा सर्वयज्ञव्रतस्राता सर्वयोगे विनिःसृता सर्वरम्यगुणागारा सर्वलक्षणलक्षिता सर्वलावण्यजलधिः सर्वलीलाप्रसारिणी सर्वलोकनमस्कार्या सर्वलोकेश्वरप्रिया सर्वलोकेश्वरी सर्वलोकैककेतरवैभवा सर्वविद्याव्रतस्राता सर्ववैभवकारणम् सर्वशक्तिमतामिष्टा सर्वशक्तिमहेश्वरी सर्वशत्रुहरा सर्वशरणं सर्वशर्मदा सर्वश्रेयस्करी सर्वसहा सर्वसदर्चिता सर्वसद्भावनाधारा सर्वसद्भावपोषिणी सर्वसौख्यप्रदा सर्वसौभाग्यैकप्रदायिनी साकेतपरमस्थाना साकेतपरमोत्सवा साकेता पतिप्रेष्ठा साकेतानन्दवर्षिणी साक्षान्द्री साक्षिणी सर्वदेहिनीं सर्वकर्मणां सागप्राणिजनारुष्टा सातपत्रोत्तमासना साधनातीतसम्पत्तिः साध्या साध्वी जनप्रिया सामगा सामगोद्गीता साफल्यैकप्रदायिनी सामर्थ्यजगदाधारा मोहिनी साम्यदायिनी सारज्ञा सिद्धसङ्कल्पा सिद्धसेव्यपदाम्बुजा सिद्धाता सिद्धिदा सिद्धिरूपिणी सिद्धिसाधनं सीता सीमन्तिनी श्रेष्ठा सीरध्वज नृपात्मजा सुकटाक्षा सुकीर्तिर्या सुकृतीनां महाफला सुकेशी सुखमूलैका सुखसन्दोहदर्शना सुगमा सुगणज्ञाना सुचार्वी सुजवोत्तमा सुज्ञा सुतन्वी सुदती सुधाननिरताश्रया सुधावाणी सुधीरात्मा सुधीश्रेष्ठा सुदेक्षणा सुनया नाक्रोडरत्नं सुनयना प्रपोषिता सुनयना महाराज्ञी हृदयानन्दवर्धिनी सुनासा सुनिदिव्यास्या सुनीतिः सुप्रतिष्ठिता सुप्रसादा सुभगयाः करपल्लवर्चर्चिता सुभगा सुभुजा सुभ्रूः सुमुखी सुरपूजिता सुराध्यक्षा सुरानभ्या सुराधीशजरक्षिका सुरेश्वरी च सुलभा सुवर्णाभाङ्गशोभना सुवेर्दैका सुशरणं सुश्रीः शुश्लोकसत्तमा सृष्टदीनहितोपाया सृष्टिजन्मादिकारिणी सेव्या सैरध्वज्येष्ठा सोमवत्प्रियदर्शना सौभाग्यजननी सौम्यां स्थानं सर्वसुधारिणां स्थिरा स्थूलदया चैव स्थूलसूक्ष्मविलक्षणा सृष्टपात्रान्तकर्तुर्नामीश्वरी स्वगतिप्रदा स्वकिङ्ग्रा स्वच्छहृदया स्वच्छन्दा स्वजनप्रिया स्वजनानन्दा निवहा स्वतक्या स्वधर स्मिता स्वधर्माचरणाख्याता स्वधर्मावनपण्डिता स्वदा स्वरूपा स्वधृता स्वभावा दहरस्मिता स्वभावा पास्तनर्षया स्वभावा वर्ण्यमार्धवा स्वभावा वाच्यवात्सल्या स्ववशा स्वस्तिदक्षिणा स्वस्तिदा स्वस्तिरूपा च स्वामिनी सर्वदेहिनां स्वास्या स्वाश्रिता सर्वेष्टदायिनी स्विष्टदेवता स्वेच्छाचारेण रहिता हरिणोत्फुल्ललोचना हारसम्भूषिता हास्य स्पर्धि चन्द्रकरव्रजा हितैका सर्वजगतां हृदयानन्दवर्धिनी हृदयेशी च हृद्यैका हेमागारनिवासिनी हेमा सेव्यपदाम्बोजा हेयपादाख्यं विस्मृतिः ह्यादिनी हीमतां श्रेष्ठा क्षमाध्वस्तधरास्मया क्षमा स्वरूपा क्षमिनीं क्षमेशी शान्तिविग्रहा चितिशतनया क्षेमदायिनी क्षेमयार्चिता सुता तवेशा कल्याणी सर्वोपास्येति मे पतम् इयं हि राजन् मृगपोतलोचना
कीर्तना वागीश्वरी शैलसुतारमादिभिः निषेव्यमानाङ्घ्रिसुरोर्हृदया विराजते पूर्णसुधाकरानना महामुनीनां यतिपुङ्गवानां योगेश्वराणां सुरसत्तमानां सिद्धीश्वराणां विगतैषाणां भोगार्थिनां मोक्षपदेक्षुकाणां हानितरोत्सुक्य समन्वितानां स्वजन्मनो भूमिपतेखिलानां सम्भावनीया समुपासनीया जेयानुगेया तनया तवेयम् अनन्तनामानि त्वमात्मजायाः सन्ति चितीश प्रवराद्य तेषां मया सहस्रेण मुदा प्रगीता तनोतुषं सेयमयो निजानः भक्त्यानुरक्त्या पठतामजस्र ध्यानान्वितानां तनयाधरण्या दृग्गोचरी वञ्चितसिद्धिदात्रे भूयावृतं नाम सहस्रमेतत् श्रीशिव उवाच नृणां चतुर्वर्गविलोलचेतसां पाठ्यं सङ्कल्पमिदं शुभावहं गिरीन्द्रकन्ये मधुराक्षरान्विते श्रीजानकी नामसहस्रम् अन्वहम् इति सप्ताशीतितमोऽध्यायान्तर्गतं श्रीजानकी सहस्रनामस्तोत्रं सम्पूर्णम्.